एह् आकाशवाणी जम्मू ऐ, हून तुस विजय बजाज कोला खबरां सुनो। केंद्री मंत्री डाक्टर जितेंद्र सिंह होरें कश्मीर वादी च कोविड टीकाकरण गी जन आंदोलन बनाने लेई सब्भनें गी अपील कीती ऐ। भारती फौज नै उत्तरी कमान उधमपुर च सिविलियन ते होरनें आस्तै कोविड-19 इलाज दी सुपर स्पैशियलिटी सुविधा तैयार कीती ऐ। भगवती नगर जम्मू च डीआरडीओ पासेआ बनाए जा'रदे 500 बिस्तरें आह्ले कोविड अस्पताल दा निर्माण कम्म जंगी सतह उप्पर जारी ऐ। श्रीनगर दे खेलो इंडिया स्टेट सेंटर च कयाकिंग ते कैनोइंग दी सिखलाई आस्तै सुविधा उपलब्ध करोआइयां जाङन। लेफ्टिनेंट गवर्नर होरें आखेआ ऐ जे एह्दे कन्नै जम्मू कश्मीर दे खडारिएं गी फायदा पुज्जग। ते जम्मू कश्मीर च जैविक बन्न सबन्नता सरबंधी अंतर्राश्ट्री ध्याड़ा मनाया गेआ। कोविड लागै दे चलदे सब्भनें श्रोताएं गी अपील ऐ जे लापरवाही नेईं बरतेओ, सब्भनें एहतियाती उपाएं दी पालमा करो ते पैह्ली खुराक दा टीका लोआई चुके दे 45 ब'रें सोआं मती बरेसू दे सब्भै लोक स्हेई समें उप्पर दूई खुराक दा टीका लगोआओ। त्र'ऊं सखल्ले उपाएं दी पालमा करो ते सुरक्षित र'वो। मास्क पाओ, 2 गज दा सुरक्षित छिंडा बनाई रक्खो ते बार-बार हत्थ धोवो ते साफ-सफाई रक्खो। ते हून पेश न खबरां तफसील कन्नै। केंद्री मंत्री डाक्टर जितेंद्र सिंह होरें अज्ज कश्मीर घाटी दे लीडरें गी गुजारिश कीती ऐ जे ओह् घाटी च टीकाकरण अभियान गी अग्गें बधाने च योगदान देन। कश्मीर घाटी दे सियासी लीडरें ते सार्वजनिक कार्यकर्ताएं कन्नै गल्लबात दरान डाक्टर जितेंद्र सिंह होरें आखेआ जे चुने गेदे प्रतिनिधि, समाजी कार्यकर्ता, धर्मगुरू ते सीनियर लीडर मोदी सरकार पासेआ शुरू कीते गेदे टीकाकरण अभियान गी इक बड्डा जन आंदोलन बनाने च म्हत्तवै आह्ली भूमिका अदा करी सकदे न। डाक्टर सिंह होरें जोर देइयै आखेआ जे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होर समूलचे मुल्ख दे कन्नो-कन्नी कश्मीर घाटी च बने दे हालात दी निगरानी च निजी दिलचस्पी लै करदे न। नेताएं पासेआ पुट्टे गेदे किश मामलें उप्पर प्रतिक्रिया दिंदे होई डाक्टर जितेंद्र सिंह होरें दस्सेआ जे औंदी 24 मई थमां मैडिकल अमले दी भर्थी गितै वाक इन इंटरव्यू लैने दी प्रक्रिया शुरू कीती जाग। केंद्री मंत्री होरें आखेआ जे उ'नें जम्मू ते कश्मीर दौनें गै खित्तें च बक्ख-बक्ख जिला प्रशासनें ते मैडिकल खेतर दे अधिकारिएं सनै सब्भनें सरकारी मैडिकल कालजें दे ऐह्लकारें कन्नै बी लगातार राबता बनाई रक्खे दा ऐ। जम्मू कश्मीर च कोरोना दे मामलें च उप्परोतली जारी बाद्दे गी ध्याना च रखदे होई भारती फौज बी बक्ख-बक्ख सतहें उप्पर मदाद लेई अग्गे आवै करदी ऐ। इस्सै सिलसिले गी जारी रखदे होई उधमपुर जिले च फौज नै उत्तरी कमान च कोविड मरीजें दी सुविधा आस्तै इक बवस्था तैयार कीती दी ऐ। उधमपुर स्थित उत्तरी कमान अस्पताल परिसर च कोरोना कसरी आम नागरिकें लेई कोविड बिस्तरें दी बवस्था कीती गेदी ऐ। एह् सुविधा ओकड़े कोरोना कसरियें लेई रक्खी गेदी ऐ जिनेंगी सीएमओ उधमपुर हुंदे पासेआ मुंतकिल कीता जंदा ऐ ते एह् बवस्था फौजियें ते होरनें थेहारबंद बलें दे अलावा आम सिविलियन लोकें आस्तै कीती गेई ऐ। मेजर जनरल ए के जिंदल होरें इस बारै आखेआ जे फौज अपने सिविलियन भैनें-भ्राएं गी संकट दी इस घड़ी च हर मुमकिन मदाद ते सैह्योग देने आस्तै तैयार ऐ। उनें आखेआ, हमारे पास सारी सुपर स्पेशलिटी सुविधाएं हैं कि हम मरीज का, चाहे वो फौजी हो, चाहे वो एक्स सर्विसमैन हो या सिविल से कोई रिक्वेस्ट आए, उसका हमें ख्याल करना है और कोशिश हमारी होनी चाहिए कि मैक्सिमम फैसिलिटीज इनको एक्सटेंड की जाए। सिविलियंस भी, जो कि सिविल एडमिनिस्ट्रेशन ने हमें रेफर किए हैं, जो कि काफी सीरियस हालत में आते हैं, उनका भी इलाज किया जा रहा है, काफी डिस्चार्ज भी हुए हैं। ब्लैक फंगस हमारे यहाँ तो आया नहीं है अभी तक, लेकिन खुदा न खास्ता अगर किसी को ब्लैक फंगस हो जाए तो हमारे पास एंटी फंगल ड्रग्स हैं और जो हमारे आर्मी हॉस्पिटल आरआर वगैरह ने बनाई, उसको हम फॉलो करेंगे। साढ़े उधमपुर आह्ले जिला संवाददाता ने नरोए होई चुके दे इक कोरोना कसरी कन्नै बी गल्ल कीती, जिनें आखेआ, मेरा नाम विक्रम सिंह है। आर्मी की सुविधा यहाँ पे अच्छे लेवल पे है। सारी फैसिलिटीज आर्मी दे रही है यहाँ पे कोविड पेशेंट्स को, जो इजीली नहीं मिल पा रही थी। उसकी वजह से आज मैं 15 दिन के बाद अपने यानी कि पाँव पे खड़ा हुआ हूँ। जम्मू दे भगवती नगर च रक्षा अनुसंधान ते विकास संगठन, डीआरडीओ, दे सैह्योग कन्नै बनाए जा'रदे 500 बिस्तरें दी क्षमता आह्ले कोविड अस्पताल दा निर्माण कम्म युद्ध स्तरै पर जारी ऐ। अस्पताल दा ढांचा बनियै त्यार होई चुके दा ऐ ते हून उत्थै आक्सीजन दी सप्लाई ते बिस्तरे लाने दा कम्म चला करदा ऐ। जम्मू नगर निगम दे मेयर चंद्र मोहन गुप्ता होरें निर्माण कम्मै दा निरीक्षण करने लेई उत्थूं दा दौरा लाया ते दस्सेआ जे जंदे रोज अंधी झक्खड़ ते मौसम खराब होने कारण कम्मै दी रफ्तार च बिंद कमी आई ही। जम्मू मैडिकल कालेज अस्पताल बख्शीनगर च कोरोना मरीजें दा मता रश होने उप्पर केंद्र सरकार नै डीआरडीओ गी 500 बिस्तरें आह्ला इक आरजी अस्पताल बनाने लेई आखेआ हा। अस्पतालै च 125 बिस्तरे आईसीयू दे बी होङन। कोरोना वायरस दी त्री लैह्र कन्नै लड़ने आस्तै जम्मू कश्मीर बी पूरी चाल्ली अपने आपै गी त्यार करा करदा ऐ, जिआं जे माहिरें दा मन्नना ऐ जे कोरोना दी त्री लैह्र बच्चें आस्तै मती खतरनाक होई सकदी ऐ। उस्सै चीज गी दिखदे होई जम्मू दे श्री महाराजा गुलाब सिंह अस्पताल नै त्यारियां शुरू करी दित्तियां न। एह्दे आस्तै अस्पताल प्रशासन नै इक खास कोविड चाइल्ड केयर वार्ड बी समर्पित करी दित्ता ऐ। दूरदर्शन जम्मू कन्नै गल्ल करदे होई मैडिकल सुपरिंटैंडेंट डाक्टर दारा सिंह होरें दस्सेआ जे अस्पताल पूरी चाल्ली कन्नै कोरोना दी त्री लैह्र कन्नै लड़ने आस्तै ते बच्चें गी बेहतरीन इलाज देने आस्तै युद्ध स्तरै पर त्यारियां करा करदा ऐ। हमने, हमारी एडमिनिस्ट्रेशन ने एचओडी पीडियाट्रिक्स के साथ मिलकर ये डिसीजन लिया है, हम इसको अपग्रेड करते हैं कि जितने भी हमारे वार्ड हैं, इनमें सब ऑक्सीजन की फैसिलिटी प्रोवाइड कर रहे हैं और 20 बेड का एक पीडियाट्रिक आईसीयू जो कोविड के लिए डेडिकेटेड होगा और जितने भी बेड होंगे, उनको हाई फ्लो ऑक्सीजन की फैसिलिटीज दी जाएगी। जो मशीनरी इक्विपमेंट है, उसके साथ रिक्वायर्ड मेडिसिन, उसकी भी हमने रिक्विजिशन भेज दी है। मीनवाइल हमारा ऑक्सीजन कंसंट्रेशन प्लांट लग जाएगा। कोई ऐसी आपदा आती है या ये नंबर बढ़ता है, तो हम अच्छी फैसिलिटी जो है लोगों को दे पाएं। सांबा जिले दे ग्रामीण इलाकें च कोविड-19 महामारी दे मामलें दे नबेड़े आस्तै जिला प्रशासन नै सब्भनें 101 पंचैतें च कोविड दिक्खभाल केंद्र कायम करी लैते न, जित्थै कोरोना दे मरीजें गी बक्ख नखेड़ियै रक्खने ते उंदी दिक्खभाल ते दवाइयें बगैरा दी पूरी बवस्था कीती गेदी ऐ। जिला विकास कमिशनर अनुराधा गुप्ता होरें इस बवस्था बारै गल्ल करदे होई दस्सेआ जे हर इक पंचैत च पंज-पंज बिस्तरें दी क्षमता आह्ले कोविड दिक्खभाल केंद्र कायम कीते गे न, जित्थै ममूली कोला लेइयै दरम्याने दर्जे दी गंभीरता आह्ले कोरोना कसरियें दा इलाज होई सकदा ऐ। उ'नें आखेआ, कल हमने 92 सेंटर्स जो है वो एस्टैब्लिश कर लिए थे और आज बाकी के, हमारी टोटल 101 पंचायत्स हैं। आज की डेट में हमारे सारे सेंटर्स जो है वो एस्टैब्लिश हो चुके हैं। लेकिन मैं साथ में ये भी बता दूं कि हमने इसके लिए जो हमारे डिस्ट्रिक्ट लेवल के जो टॉप ऑफिसर्स हैं, एडिशनल डीसी से लेके बाकी डिस्ट्रिक्ट ऑफिसर्स और हेल्थ डिपार्टमेंट के 10 ऑफिसर्स जो मेडिकल डॉक्टर्स हैं, उनकी हमने टीम्स आज बनाई है। आज सुबह से वो हर एक पंचायत के कोविड केयर सेंटर में जा रहे हैं और प्रैक्टिकली देख रहे हैं कि ऑन ग्राउंड क्या क्या चीजें वहां सेट हो चुकी हैं और किन चीजों की जरूरत है। केंद्र शासित प्रदेश लद्दाख च लेह ते करगिल जिलें च लाए गेदे कोरोना कर्फ्यू गी होर अगड़े बधाई दित्ता गेआ ऐ। लेह च एह्दी अवधि 14 दिनें ते करगिल च अगले 7 दिनें तोड़ी बधाई दित्ती गेई ऐ। आकाशवाणी संवाददाता नै जानकारी दित्ती ऐ जे लेह डीडीएमए दे चेयरमैन श्रीकांत सूसे होरें दस्सेआ ऐ जे शनिवार ते ऐतवार आह्ले रोज हर चाल्ली दिएं गतिविधिएं ते आओजाई उप्पर रोक लाई गेदी ऐ ते सरकारी अधिकारिएं ते छूट आह्ली श्रेणिएं गी उआं औने जाने दी खुल्ल दित्ती गेदी ऐ। तोआईं डीडीएमए करगिल दे चेयरमैन संतोष सुखदेव होरें कोरोना कर्फ्यू 31 मई तगर बधाने दी घोशणा कीती ऐ। उआं करगिल च विकास ते निर्माण सरबंधी गतिविधिएं गी मजूरें दी घट्टोघट्ट गिनतरी कन्नै जारी रक्खने दी खुल्ल दित्ती गेदी ऐ। कयाकिंग ते कैनोइंग आह्लिएं खेड्डें च जम्मू कश्मीर दे खडारिएं दी बेहतरीन कारकर्दगी गी होर तगड़ा बनाने आह्ले ध्येइये तैह्त युवा सेवाएं ते खेड्डें सरबंधी मंत्रालय नै इनें दौनें खेड्डें गी श्रीनगर दे खेलो India state centre of excellence च पानी आह्लिएं खेड्डें च शामल करने दा फैसला कीता ऐ। जम्मू कश्मीर खेड्ड सरबंधी काउंसल ते केंद्र शासित प्रदेश दी सरकार नै इनें दौनें खेड्डें गी शामल करने सरबंधी गुजारिश गी अग्गें बधाया ऐ। श्रीनगर दे खेलो India state centre of excellence दी शुरुआत अप्रैल 2021 गी कीती गेई ही, जेह्दे मगरा अकैडमी च छड़ी किश्तियें सरबंधी खेड्डें दी सिखलाई आह्ली सुविधा गै मौजूद ही। इस मौके पर बोलदे होई युवा सेवाएं ते खेड्डें सरबंधी केंद्री मंत्री किरेन रिजिजू होरें आखेआ जे एह्दे कन्नै खडारियें गी होर बेहतर करने ते आलमी सतह उप्पर मुल्ख दी नुमाइंदगी करने दा मौका थ्होग। विकास बारै गल्ल करदे होई लेफ्टिनेंट गवर्नर मनोज सिन्हा होरें आखेआ ऐ जे सरकार श्रीनगर आह्ले खेलो India state centre of excellence दा बद्धोबद्ध इस्तेमाल यकीनी बनाना चांह्दी ऐ, तां जे जम्मू कश्मीर दे मते थमां मते खडारियें गी सिखलाई हासल होई सकै। खेड्डें आह्ले इनें द'ऊं होर शोबें कन्नै खडारियें दी मती हिस्सेदारी यकीनी बनोग ते होर दूए राज्यें थमां बी खडारियें गी केंद्र शासित प्रदेश च सिखलाई दित्ती जाई सकोग। इस पैह्लकदमी दा सीनियर खडारियें ते खेड्डें कन्नै जुड़े दे होरनें लोकें पासेआ सोआगत कीता गेआ ऐ। 12मीं दे इम्तिहान ते पेशेवर पाठ्यक्रमें लेई दाखला इम्तिहान करोआने सरबंधी प्रस्तावें पर कल इक उच्च स्तरीय आनलाइन बैठक च चर्चा कीती जाग। इस बैठक च सब्भनें राज्यें दे शिक्षा मंत्री, शिक्षा सचिव, राज्य शिक्षा बोर्डें दे अध्यक्ष ते होरनें सरबंधत धड़े शामल होङन। बैठक दी अध्यक्षता रक्षा मंत्री राजनाथ सिंह होर करङन। मौजूदा हालात गी दिखदे होई लगभग सब्भनें राज्य शिक्षा बोर्डें, सीबीएसई ते आईसीएसई नै इस ब'रे 12मीं दा इम्तिहान अगड़ा पाई दित्ते दा ऐ। इस्सै चाल्ली मतेहानें सरबंधी राश्ट्री एजेंसी, एनटीए, ते मतेहानें सरबंधी होरनें राश्ट्री स्तर दे इदारें बी पेशेवर पाठ्यक्रमें च दाखले लेई दाखला इम्तिहान अगड़े पाई दित्ते दे न। जैविक बन्न सबन्नता मतल्लक जम्मू कश्मीर काउंसल पासेआ अज्ज जैविक बन्न सबन्नता सरबंधी अंतर्राश्ट्री ध्याड़े दे मौके उप्पर इक वैबीनार दा सरिस्ता कीता गेआ। जम्मू यूनिवर्सिटी ते कश्मीर यूनिवर्सिटी गी भ्याल धड़ें दे तौर उप्पर थाह्र दिंदे होई इस वैबीनार दा आयोजन कीता गेदा हा। जम्मू ते श्रीनगर लेई स्मार्ट सिटी सरबंधी सलाहकार बोर्ड दे चेयरमैन केशव वर्मा होर कार्यक्रम दे मुक्ख परौह्ने हे, जिसलै के जंगलात ते पर्यावरण मैह्कमे दे कमिशनर सैक्रेटरी संजीव वर्मा होर मानजोग परौह्ने दे तौर उप्पर एह्दे च हिस्सा लैता। जम्मू यूनिवर्सिटी दे वाइस चांसलर होरें इस मौके दस्सेआ जे जम्मू यूनिवर्सिटी जैविक बन्न सबन्नता सरबंधी उत्कृष्टता आह्ला इक केंद्र ते बीएं सरबंधी बैंक स्थापत करने दी प्रक्रिया च लग्गी दी ऐ। पुंछ जिले दी हवेली तसील दे कस्बा ग्रां च अज्ज इक अभियान दरान सुरक्षाबलें द'ऊं चीनी पस्तौलां, इक AK-56 ruffle ते ओह्दी इक मैगजीन, AK दे 30 राउंद ते पस्तौल दी इक मैगजीन बरामद कीती ऐ। पुंछ दे एसएसपी डाक्टर विनोद कुमार होरें आकाशवाणी कन्नै गल्ल करदे होई दस्सेआ ऐ जे इलाके च आतंकवादिएं दी मौजूदगी बारै इक टकोह्दी सूह उप्पर कार्रवाई करदे होई सुरक्षाबलें इलाके दी घेराबंदी करियै उत्थै तुपाई आह्ला अभियान चलाया। इस कार्रवाई गी फौज दी 21 गढ़वाल ते एसओजी पुंछ नै अंजाम दित्ता। मगरा सुरक्षाबलें पासेआ एह् बरामदगी कीती गेई। पुंछ जिले दी मंडी तसील दे 50,000 शा बद्ध बसनीकें गी राहत पजाने दे मकसद कन्नै लोक निर्माण मैह्कमे पासेआ 12 किलोमीटर लम्मी मंडी चंडक सिड़कै पर लुक्क पाने दा कम्म शुरू कीता गेदा ऐ। इस परियोजना पर अंदाजन 11 करोड़ 66 लक्ख रपें दा खर्चा औग। सिड़कै पर लुक्क पौने करी मंडी दे बसनीकें दे अलावा श्री बुड्ढा अमरनाथ जी ते साईं इलाही बख्श जियारत दी यात्रा करने आह्ले लोकें गी बड़ी मती सुविधा हासल होग। एह् सिड़क इलाके गी जिला मुख्यालय कन्नै जोड़दी ऐ। पीडब्ल्यूडी दे असिस्टेंट एग्जीक्यूटिव इंजीनियर अनवर अहमद होरें आकाशवाणी कन्नै गल्ल करदे होई दस्सेआ ऐ जे चंडक मंडी सिड़कै पर लुक्क पाने दा कम्म शुरू कीता गेदा ऐ ते इसी लम्मे चिरै सोआं बकाया पेदी परियोजनाएं तैह्त डीसी पुंछ हुंदे दखल मगरा शुरू कीता गेआ ऐ। ते हून अखीरा च खास-खास खबरां इक बारी परतियै। केंद्री मंत्री डाक्टर जितेंद्र सिंह होरें कश्मीर वादी च कोविड टीकाकरण गी जन आंदोलन बनाने लेई सब्भनें गी अपील कीती ऐ। भारती फौज नै उत्तरी कमान उधमपुर च सिविलियन ते होरनें आस्तै कोविड-19 इलाज दी सुपर स्पैशियलिटी सुविधा त्यार कीती ऐ। भगवती नगर जम्मू च डीआरडीओ पासेआ बनाए जा'रदे 500 बिस्तरें आह्ले कोविड अस्पताल दा निर्माण कम्म युद्ध स्तरै पर जारी ऐ। ते श्रीनगर दे खेलो इंडिया स्टेट सेंटर च कयाकिंग ते कैनोइंग दी सिखलाई आस्तै सुविधां उपलब्ध करोआइयां जाङन। एह्दे कन्नै गै खबरें दा एह् बुलेटिन समाप्त होआ।